आपका नाम प्रभुनाथ प्रसाद यादव अध्यक्ष बिहार विकास मंडल छठ पूजा की जोर शोर से जो तैयारी चल रही है किस तरह से छठ पूजा की जोर शोर में तैयारी चल रही है कि पहले झाड़ का कटिंग हुआ है फिर मंडप लगाया गया है फिर उस मंडप के अंदर मूर्ति बनाई जा रही है फिर नदी किनारे बेदी बनाई जा रही है सिरसोकटा बनाया जा रहा है इसका रंगारंग कार्यक्रम चल रहा है सफाई चल रहा है और घरों पर जो है लोग नहाए खाए का प्रोग्राम चला रहे हैं और भ्रती पूजा मैंने अपने घर पर उपवास है जो लोग उपवास नहीं है यहाँ पर आकर मंदिर बना रहे हैं लोग नदियों में नहा करके घर पर जा रहे हैं घर पर जो है गेहूँ की सफाई करके और बाँ से पिसवाया जाएगा उसी से आज का नहाय खाए शुरू होगा और कल है उसको खरना होगा अब परसों जो होगा डूबते हुए सूर्य को अर्घ दिया जाएगा कितने लोग छठ पूजा में शामिल होंगे यहाँ पर चालीस हजार लोग शामिल हो गए साठ सत्तर हजार लोग होते हैं बाकी लोग बिहार के चुनाव को ध्यान में रखते हुए यहाँ पर सी आर पाटिल जी के नेतृत्व में बिहार गए हुए हैं कितने दिनों से छठ पूजा की तैयारी चलनी करनी पड़ती है कैसे कैसे छठ पूजा की तैयारी बी आर कॉम को जो अकेले बता दूं कि नवरात्रि के पहले से चलता है क्योंकि यहाँ पर बहुत घास फूस होता है वो घास फूस का कटिंग होता है और आज जो है दीपावली से ही यहाँ पर छठ पूजा की तैयारी चल रही है मारो नाम नरेश भाई पढ़ाया सूरत महानगर पालिका अंदर

યુપી બિહારવાસી લોકો પાણીની અંદર ઉતરીને પૂજા કરે છે ત્યારે આ પૂજાની અંદર તેમને કોઈ પ્રોબ્લેમ ના થાય કચરો અને લીલ કોઈ પ્રોબ્લેમ ના થાય જે સફાઈ કરવાની નદીની કામગીરી અમે સતત અઠવાડિયાથી અમારી ટીમ અહીં રજા હોવા છતાં પણ અઠવાડિયાથી અમારા બિલદાર અને અધિકારીઓ સાથે મળીને અહીં કામગીરી કરી રહ્યા ફાયર વિભાગ તરફથી શું અમને જાણવા મળ્યા મુજબ ફાયર વિભાગ તરફથી અહીં લાઈફ જેકેટ અને એક બેસેલ હોળી પણ મૂકવામાં આવશે અને પબ્લિકોને કોઈ પણ પાણીની અંદર કોઈ અનિચ્છનીય બનાવ ના બને તેની પણ એ લોકો જાળવણી કરશે તેવી અમને માહિતી છે છઠ પૂજા દરમિયાન કેટલું પબ્લિક અહીંયા ભેગા થશે છઠ પૂજા દરમિયાન દર વર્ષે અહીં છ હજાર કરતા પણ વધારે પબ્લિક દર વર્ષે ભેગું થાય છે અને આ વર્ષે પણ એટલું જ પબ્લિક ભેગું થવાની સંભાવના છે